वालेकुम यूट्यूब दोस्तों, उम्मीद तव्हां ख़ुशि खैरियत सां हूंदा। दोस्तों अॼु ही 4 किताब मां रखी रहियो आहियां यूट्यूब ते। त वरिया वाहिर अब्दुल वाहिद आरी सर जो अशरफ दहकानी जी आत्मकथा लिंग मुंहिंजा लोह, जेका ईरानी इनकलाबी गोरीला आहे उन जी आत्मकथा। मां वतन परस्त गोरीलो कीअं थियुसि, इनकलाबी वियतनामी इनकलाबी कहाणियूं ऐं लोचू ॾिस लुकमान जो लोक शाइर मोहम्मद लुकमान खोखर, जेको नसीराबाद लॻ खोखर ॻोठ जो हिकिड़ो असांजो बहितरीनु नाले वारो सुघड़। हीअ चारई किताब मूंखे ॾाढे अफ़सोस सां चवणो थो पए त हीअ मूंखे रद्दी वारे वटि मिलिया। रद्दी वारो मुंहिंजो माइट आहे, उन मूंखे सॾु करे चयो त मामा हीअ किताब असांखे मिलिया आहिनि तौर ते, ही तव्हां ॾिसो। ॾाढे अफ़सोस सां चवणो थो पए त दोस्त अगरि किताब तव्हां नथा वठी सघो, रखी संभाले सघो त तव्हां न वठो। छो त हीअ हिकिड़ो असांजो अॻ में नौजवान घटि थो पढ़े। इहा तव्हांजी दिलचस्पी आहे जो तव्हां किताब वठो था ऐं पर संभालियो, उहो वठण जी न आहे पर संभालियो बि। हीअ किताब जेको आहे सो अब्दुल वाहिद आरी सर जो भिटाई जे फ़िक्र ते नए रुख खां नज़र, ॾाढो बहितरीनु किताबु आहे। मूं अॼु खां 5-7 साल अॻ में पढ़ियो, पर ॾाढो काराइतो किताबु आहे। ऐं हीअ त अशरफ दहकानी जी आत्मकथा हिकिड़ी ज़बरदस्त आहे। ऐं हिन में ॾिस नौजवान लिखियो आहे त चोथों कामेड़ हैदरबर्ग सोशलिस्ट स्कूल नसीराबाद तां 10/1/2021 में हिन किताब वरिता आहिनि नौजवान, पर हीअ किताब न संभाले न सघियो आहे। तव्हां जे किताब वठो था त घर भातियुनि खे इन्हनि खे अहमियत हिन जी ॿुधाए त बाबा हिन जी अहमियत किताबनि जी केतिरी आहे। ऐं किताब असांजा बहितरीनु दोस्त आहिनि, असां सां किताब कचहरी कंदा आहिनि। मूं वटि इहे किताब पिया आहिनि, कुझु किताब अहिड़ा पिया आहिनि जो मूं अञा ताईं न पढ़िया आहिनि, पर सॾु कंदा आहिनि त जे मूंखे वरितो अथव त मूंखे पढ़ो। सो किताब असांजा बहितरीनु दोस्त आहिनि। अशरफ दहकानी जी लिंग मुंहिंजा लोह, ईरानी गोरीला अॻवान, ज़बरदस्त किताब आहे, टाइम मिले त पढ़िजो। ऐं अब्दुल वाहिद आरी सर जो वरिया वाहिरू भिटाई जे फ़िक्र ते नए रुख खां नज़र, तमामु बहितरीनु किताब, तव्हांखे ॾाढो वणंदो। ऐं हे त वियतनामी इनकलाबी कहाणी, वियतनाम इनकलाब कंहिंखे कंहिंखे यादि हुजे, सभिनी खे यादि आहे त इन कीअं अमेरिका खे शिकस्त आई। ऐं मोहम्मद लुकमान खोखर सुघड़ शाइर असांजो, हीअ बि कंहिं तारीफ़ जो मोहताज कोन्हे, ॾाढो बहितरीनु असांजो लोक शाइर। तिन पंहिंजे सुघड़ा में ॾाढो नालो कमायो आहे। मोहम्मद मलूक अब्बासी खां पोइ हीअ असांजे तरह जो मोहम्मद लुकमान खोखर ॾाढो सुठो जेको आहे सो असांजो सुघड़ शाइर आहे। सो दोस्तो, मां वरी बि गुज़ारिश कंदुसि त महिरबानी जे किताब संभाले सघो ऐं घर भातियुनि जी अहमियत ॿुधाए सघो त किताब तव्हां जो ख़रीद कयो ऐं रखो, न त महिरबानी करे किताबनि जी खे रद्दीअ वर न चाढ़ियो। त अॻ में असांजा नौजवान घटि था पढ़नि पिया। सो बराए महिरबानी तव्हांखे इहा गुज़ारिश हूंदी त किताब पढ़ो ऐं संभाले रखो। ऐं पढ़णु सुठी आदत आहे। तव्हांजा लख लाइक, मुंहिंजे चैनल खे लाइक सब्सक्राइब कमेंट्स कंदा, तव्हांजा लख लाइक दोस्तो, ऐं वीडियो पूरी ॾिसंदा त वॾी महिरबानी थींदी। कुर्ब महिरबानियूं, ख़ुशि रहो।